लूका कर सुसमाचार 20वां अध्याय वचन 1 से 26। यीशु कर अधिकार उपरे सवाल। एक दिन ऐसन होला कि जे बेरा ऊ मंदिर में उपदेश देवत रहे और सुसमाचार सुनात रहे तो मुखिया पुरोहित मन और धर्म शिक्षक मन धर्म मुखिया मन कर संग भीरे आई के खड़ा लाई और कहे के लगलाई, हमरे के बताओ कि तोय कौन अधिकार से ई काम मन के कराथिस और के है के जे तोके ई अधिकार देई है। ऊ ऊ मन के जवाब दिलक, मोय हो तोहरे से एगो बात पूछा हो, मोके बतावा, जोहन कर बपतिस्मा स्वर्ग बाट से रहे कि आबदिन मन कर बाट से? ऊ मन ई कहते है अपन में सलाह करे के लगलाई, अगर हमरे कहब स्वर्ग बाटे से तो ई कही ताले तोहरे मन जोहन उपरे विश्वास काले नहीं करला। अगर हमरे कहब आबदिन मन कर बाटे से तो समुच्चा आबदिन मन हमरे के ढोंगा से मरिए देबई, काले कि आबदिन मन जरूर जैन है कि ऊ आगम वक्ता रहे। इकर ले ऊ मन यीशु के जवाब दिलाई, हमरे नी जनिल कि ऊ केकर बाट से रहे। इकर में यीशु ऊ मन से कहला, तबे मोय हो तोहरे मन के नी बताबो कि मोय केकर हुकुम से ई काम करात हो। ताले यीशु आबदिन मन के ई शिक्षा कर कहानी सुनक लगलक। कोनो आबदिन अंगूर कर बारी लगालक और उके किसान मन के ठेका में दिलक और ढेरे दिन कर लागिन परदेश चल गेलक। जे बेरा दिन पुगलक से बेरा ऊ फसल कर हिस्सा पावे के लागिन किसान मन ठिन एगो दास के भेजलक। पाहे किसान मन उके मारलै पिटलै और छुछे हाथ घुराए दिलै। ताले ऊ दोसर एगो सेवक के भेजलक और ऊ मन उके हो मरलै पिटलै, अपमान करलै और छुछा हाथ घुराए दिलै। ऊ एगो तीसरा सेवक के भेजलक और ऊ मन उके हो अधमोरा कैर के बाहरे निकलाए दिलै। ताले अंगूर बगीचा कर मालिक कहलक, मोय का करबू? से ले मोय अपने हे दुलर बेटा के भेजबू, होएक सकेल ऊ मन ओकर आदर करबाई। जे बेरा किसान मन उके देखलाई तो अपने में सलाह करलाई, ई तो बारिश के हमरे एके मोराए दोब जेकर से एकर बपौती धान हमरे कर होई जई। आखिर में उमन उके अंगूर बारी से बाहरे निकलाए के मर दिलाई। एखान अंगूर बारी कर मालिक उमन के का करी? ऊ आए के ऊ किसान मन के मोराए दिवी और अपन अंगूर बारी के दोसर मन के दे दिवी। उमन ई सुन के यीशु से कहलाई, ईश्वर करो ऐसन ना हो। पाहे यीशु उमन के देख के कहलक, और ई पवित्र ग्रंथ में का लिखल है? जे ढोंगा के राजमिस्त्री मन बेकमा समझ के फेंक दे रहा, ओहे कोना कर नींव कर ढोंगा बन गलक। जे के हो ई ढोंगा में गिरी ऊ गूढ़ा हो जाई और जेकर ऊपरे ई ढोंगा गिरी उके पीस दिवी। धर्म शिक्षक मन और मुख्य पुरोहित मन यीशु के ओहे बेरा धारे खोजलाई, काले कि उमन समझ गए कि यीशु ई शिक्षा कर कहानी उमन कर बारे में कहलक। पाहे उमन अबदिन मन से डराए गए। खजना देवे कर सवाल। उमन यीशु के फंसक कर ताक में रहाई। उमन उकर ठिन गैसी भेजलाई कि उमन धर्म कर भेष धैर के यीशु के कोनो न कोनो बात में धरो, जे कि उमन उके हाकिम कर हाथ और अधिकार में देवे के पड़ताई। गैसी मान यीशु से पूछलाई, हे गुरु, हमरे ई जानिल कि तोय सच्चा कहिस और सच्चा है सिखाइस, तोय मुँह देख के विचार नहीं करिस, काले की सच्चाई से ईश्वर कर डहार बताइस। का किसार के खजना देवे हमरे लगिन उचित आहे कि नहीं? ऊ ऊ मन कर चतुराई के जान के ऊ मन से कहलक, मोके एगो सिक्का दिखावा, इकर में केकर छाप और नाम आहे? उमन कहलाई, किसार कर। यीशु उमन से कहलक, तो जे किसार कर है के उके किसार के देवा और जे ईश्वर कर है के उके ईश्वर के देवा। ई नियर उमन अबदिन मन कर भीरे यीशु के ई बात में हो धारिक नी परलाई। उमन उकर जवाब से चक्रित होई के चुपे रह गलाई।